जे करा दे तुस, एह् कैह्दे बारे च ऐ? एह् वकील केह्ड़े, सोहन सिंह होर? नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते में आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। इस बेल्लै हीरानगर मुंसिफ कोर्ट दे बाह्र अस खड़े आं। इत्थों दी जेह्ड़ी बार एसोसिएशन दे सदस्य न, ओह् मेरे पिच्छें न। और एह् रोष स्वरूप इ'नें कम्म छोड़ो हड़ताल कीती दी ऐ। कैंह् कीती दी ऐ, इं'दे कोला गै पुच्छने आं केह् गल्ल ही। जी, केह् नांऽ थुआढ़ा? उदय सिंह जसरोटिया। उदय जी, एह् दस्सो कि अज्ज जेह्ड़ा तुसें कम्म छोड़ेआ इत्थै कोर्ट दे बिच, बंद कीता, कैंह् कीता? साढ़ा इक जेह्ड़ा वकील ऐ, उसी लाइफ थ्रेटन, इक थ्रेटनिंग कॉल आई ऐ। उसी बार-बार मैसेज आ दे हे कि तुहानू अस जान कन्नै मारी देना। उं'दा पुराना कोई इक केस हा, ओह् सॉल्व बी होई गेदा, फिर बी उं'दे कोला पैसे मंगे जा दे न, डिमांड कीते जा दे न, प्लस उ'नेंगी जान कोला मारने दी धमकी दित्ती जा दी ऐ। इस्सै कारण असें पुलिस स्टेशन बी एह्दा एप्लीकेशन दित्ती एह्दे बारे च, पर ओह्दे बी कोई खास एक्शन निं लैता गेआ। इस बारे च असें प्रोटेस्ट कीते दा, सारे वकील कट्ठे होइयै अस प्रोटेस्ट करना चाह्न्ने, इक मैसेज देना चाह्न्ने सोसाइटी गी, ताकि अग्गों दा कदी बी ऐसा साढ़े वकीलें उप्पर कुछ, क्योंकि साढ़े केस ते पौंदे रौह्ने न, सानू ते क्रिमिनल्स कन्नै, बाकियें कन्नै, सारें कन्नै डील करना पैंदा ऐ। ते अगर ऐसा ही होग तां अस कम्म कि'यां चलागे? तां असें प्रोटेस्ट कीते दा अज्ज। बाकी साढ़े प्रधान साहब न, ओह् सनानगे तुहानू। अच्छा, एह् हे इत्थों दे इक वकील उदय सिंह होर। हून जिंदे कन्नै एह् पूरा वारदात होई दी ऐ, मसला होए दा, ओह् बी साढ़े कन्नै न इत्थै खड़ोते दे, परीक्षित सिंह होर, एह् बी एडवोकेट न इत्थै हीरानगर मुंसिफ कोर्ट दे बिच। परीक्षित जी, पूरी गल्ल अपनी सानू सनाओ। जनाब, परसों दी गल्ल ऐ, शामी दा वाकया ऐ। में अपने कुलीग वकील कन्नै कुतै कठुआ आह्ली साइड जा दा हा। मी इक फोन कॉल आंदी ऐ, जेह्दे च इक नंबर ट्रू कॉलर पर शो होंदा ऐ, कोई अविनाश सिंह जसरोटिया। मेरा नांऽ निं हा। में स्टार्टिंग च गल्ल कीती, थोह्ड़ी देर बाद उ'न्नै अपनी टोन चेंज करी लेई गल्ल करने दी। फिर में ओह् फोन ओह्दा इग्नोर कीता कि मे बी कोई बंदा ऐ, मेरा कोई लैन देन निं, मेरा क्लाइंट बी निं ऐ, ओह् कुसै दे बिहाफ पर जां कुसै दे नांऽ लेइयै मी फोन करा दा हा कि इ'यां इ'यां थुआढ़े कोल कोई केस आ। में जो बी मैटर होग, कोर्ट च आइयै सॉल्व होग। मोर ओवर, फिर उ'न्नै मिगी थ्रेटनिंग करी दित्ती ते में तेरा वेट करा ना, बाह्र आ, घरै बाह्र, सानू मी जिंदगी दी परवाह निं ऐ, तूं अपनी जिंदगी दिक्खी लै, तेरी जिंदगी खतरे च ऐ। सो एह् सब कुछ जिसलै मेरे कन्नै होएआ, उसलै में कठुआ जा दा कुसै कम्म कन्नै। में जंदे जंदे पुलिस स्टेशन राजबाग इक ओह् देई ओड़ी, एप्लीकेशन देई ओड़ी कि मेरे कन्नै इ'यां ऐ। ओह्दे बाद परसों मतलब, तुस जिसलै थुआढ़े नै वारदात होई, तुस राजबाग पुलिस स्टेशन दी जुरिडिक्शन चा लंघा दे हे? हां जी, हां जी, हां जी। इत्थों फोन कॉल आई, हीरानगर में जा दा हा उसलै, फिर क्योंकि सारे 15-20 मिंट लग्गे, इन्ना ही टाइम लगदा इद्धरों उद्धर तक जाने गी। फिर मिगी स्हेई लग्गा कि जेह्ड़ी मेरे कन्नै फोन कॉल आई ऐ, में अपनी सेफ्टी ताईं इक पुलिस गी इन्फार्म करी ओड़ां कि मेरे कन्नै इ'यां इ'यां गल्ल होई। मीनवाइल परसों में उस दिन रातीं एप्लीकेशन दित्ती ऐ उत्थै। ओह्दे बाद रातीं ओल्लै ही पुलिस आह्लें मिगी मेरे सामनै उसी फोन कीता कि ओल्लै ओह् आखा दा कि में सवेरे पुज्जी जाह्गा, जो बी ऐ मैटर। में ज़्यादा प्रैशर नेईं ओल्लै कीता पुलिस गी कि रात दा टाइम ऐ ते चलो, दूए दिन एह् कुसलै दी गल्ल ऐ? एह् परसों शामी दी गल्ल ऐ। किन्ने कु बजे? परसों कोई 7, 7:15 बजे दी गल्ल ऐ। अच्छा, अच्छा, अच्छा। जी, ठीक ऐ। ओह्दे बाद कल रातीं तक में पुलिस स्टेशन हा, मेरी कोई कार्रवाई निं। कल रातीं इ'नें कोई एक्शन लेआ ऐ ते मे बी एप्लीकेशन मेरी रजिस्टर कीती ऐ इ'नें, ते हून अग्गें दिक्खो जनाब, पुलिस केह् कार्रवाई करदी। फिलहाल ते कोई कार्रवाई निं पुलिस ने कीती। तुस केह् चांह्दे ओ, केह् होना चाहिदा? जनाब, प्रॉपर जस्टिस, जो बी ऑफेंस बनदे न, ओह्दे खिलाफ फ्रेम कीते जान उसी। मतलब, एह् जेह्ड़ा कम्म ऐ कि इ'यां हर इक गी फोन पर थ्रेट करना ऐ कोई दिक्खो, जेल्लै वकील ही सेफ निं हैन, साढ़े क्लाइंट्स न जो बी, ओह् अगर इक वकील इक कॉमन पर्सन समझियै, अस ला नोइंग पर्सन ऐ, अस अच्छे गै तरीके कन्नै गल्ल करने सारें कन्नै, और अगर इ'यां कीता जाग, और आम पब्लिक गी फिर ज़्यादा थ्रेट ऐ। अगर अस अपनी पुलिस, अस अपनी प्रोटेक्शन आपूं निं करी सकदे, अस कुसै गी केह् सिक्योरिटी देई सकने जनाब? जी। चलो ठीक ऐ, एह् साढ़े कन्नै कुछ सीनियर जेह्ड़े एडवोकेट न इस कोर्ट च, जि'नें अपनी पूरी जिंदगी लाई ओड़ी ऐ, 50-50 साल, 40-40 साल होई गेआ प्रैक्टिस करदे, ओह् बी साढ़े कन्नै न। एह् सारें कोला ज़्यादा इसलै बजुर्ग न साढ़े कन्नै, ठाकर रंजीत प्रधान बी हैन साढ़े हीरानगर बार एसोसिएशन दे। ठाकर साहब, थुआढ़ा स्वागत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी उप्पर। ते इक गल्ल, एज ए प्रधान, इस मामले गी पर केह् एक्शन होना चाहिदा और प्रधान होर केह् हुक्म देङन अपने लोकें गी? दिक्खो जी, जि'यां तुहानू दस्सेआ ऐ, जेह्ड़ा इन्वाल्वड ऐ साढ़े वकील साहब न, उं'दे कन्नै कोई मिसबिहेव होआ, मिसबिहेव निं होआ, बल्कि उ'नें थ्रेटन दित्ती ऐ, थ्रेट टू लाइफ। एह् बहुत बड्डी गल्ल ऐ। और अगर पुलिस दा एह् हाल ऐ, ते बाकी जनरल दा केह् हाल होग? पुलिस लोकें दा पीस और अमन कायम करने आस्तै, पुलिस सोसाइटी दा इक बड़ी बड्डी अंग ऐ। जे पुलिस गै गलत कम्म करन लगी पेई, ते और फ्ही कु'दे कन्नै, बुकला कन्नै, ते गल्ल बनदी निं ऐ। इ'नें साढ़े नोटिस दी गल्ल आंदी ऐ, जो उ'नें सनाया थुआढ़े सामनै, अस एह्दा बड़ा संगीन नोटिस लेआ और बेहियै सलाह कीती ऐ। अज्ज असें वर्क सस्पैंड कीता ऐ गौरमैंट गी दस्सने आस्तै, इसी बैरी सरकार ऐ, ओह्दे कन्न उच्चे करने आस्तै थुआढ़े इत्थै इलाके च केह् हो रेहा ऐ। अगर एह् जेह्ड़ा इंस्टीट्यूशन जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा लोकें दा चलने आह्ला सोशल इंस्टीट्यूशन, उं'दे नै बर्ताव करा करदे ओ, ते बाकी जे पब्लिक कन्नै केह् करदे होगे? साढ़ा एह् प्रोटैस्ट अज्ज अस इस थुआढ़े मीडिया दे थ्रू गौरमैंट गी पजाना चाह्न्ने आं गल्ल, अपने थुआढ़े गवर्नर साह्ब गी सनाना चाह्न्ने आं और बाकी लोकें गी, एडमिनिस्ट्रेशन गी सनाना चाह्न्ने आं कि इमीडिएट एक्शन होना चाहिदा न्हाड़ा, इमीडिएट, ताकि एह् ओह् जेह्ड़े गलत कम्म करदे न, ओह्दे आस्तै चैक लग्गै। इक अज्ज जेह्ड़ी एह् निं समझना अपने आप गी थल्लै, अज्ज गवर्नर आए, सानूं कोई पुछदा निं ऐ। जिसलै पब्लिक पब्लिक च मैदान च आंदी ऐ, बहुत गल्लां होंदियां। अस इक बतौर तौर अपना रोश, गुस्सा दस्सा करने इस सरकार गी थ्रू your channel. अच्छा, एह्दे बावजूद बी अगर पुलिस हरकत च निं आंदी, ते थुआढ़ा अगला कदम केह् होग? ओह् हून अज्ज थोह्ड़ा अगला कदम चलग साढ़ा। अगर ओह् नेईं सैटिस्फाइड साढ़ी गल्ल होग ते we will होर सख्त होगे। सोचगे, सलाह करगे, जो बी करना होग दसगे। ठीक ऐ। एह् हे साढ़े बार एसोसिएशन दे प्रधान ठाकर रणजीत सिंह होर, सीनियर वकील न साढ़े कन्नै, नरेश कुमार गुप्ता जी, ओह् बी सनाङन, भला एह् जेह्ड़ा मसला ऐ, इसी लेइयै केह् कनूनी पैह्लू होंदा। इक बंदे पर अगर कोई थ्रैटनिंग करदा, भाएं टैलीफोनिकली ऐ, भाएं रस्ता रोकियै, ओह्दे पर केह् केह् जुर्म लगदे, एह् तुसें सनाना सानूं। जेह्ड़ी सारी स्टोरी जेह्ड़ी ओह् ऐ, इस सनाई ओड़ी ऐ। साढ़े प्रधान होरें बी सनाई, जेह्ड़े कंसर्नड परीक्षित सिंह होर, उ'नें बी सनाई, ओह्दे होरें बी सारी सनाई। में आखगा कि एह् इक वकील गी थ्रैट मारना, एह् छड़ा इक क्रिमिनल ऑफेंस निं ऐ एह्। अच्छा। It amounts to interference in the administration of the justice. अच्छा। और एह्दे आस्तै कंटैम्प्ट एप्लीकेशन बी लगदी ऐ। अच्छा। एह् कानून। हां, एह्दे कानून ऐ, कुसै वकील गी थ्रैट मारना, "तूं पेश निं हो", हैं, जां उसी कुसै च कम्म करने आस्तै रोकना, it amounts to contempt of the court. अच्छा, अच्छा। ते एह् एह्दा इक संगीन मसला जेह्ड़ा ऐ, होई गेदा ऐ। इ'यां नेईं तां केह् दफा होंदी ऐ जेह्ड़ी थ्रैटनिंग होंदी इ'यां ऐ? थ्रैटनिंग दे 504, 506। अच्छा। हां। ते और एह्दे बिच में दिक्खा दा हा, इं'दे जेह्ड़ी ओह् आई दी ना, चैटिंग जेह्ड़ी होई दी ऐ, हां। ओह्दे च उ'नें पैसे बी मंगे दे न। ओह् शायद इं'दे कोला उसलै इ'नें दिक्खेआ निं, उस बेल्लै चैटिंग दिक्खी निं ऐ, में दिक्खी ऐ। वन साइडेड चैटिंग ऐ ओह्, इ'नें कोई जवाब दित्ते दा ओह्दे? इ'नें निं ऐ दित्ता कोई बी। अच्छा, अच्छा। ओह् वन साइडेड ऐ। हां। ओह्दे च रपेऽ बी मंगे दे न इं'दे कोला, 15,000 रपेआ। कैह्दा? पता निं। मतलब फरोती टाइप इ'यां गै? एह् पता निं। उ'नें आखेआ, "त्यार रक्ख 15,000 रपेआ।" अच्छा। ते त्यार रक्ख 15,000 रपेआ, केह् करना उस? कोई मंदर थोह्ड़ा चाढ़ना उसी कोई। अच्छा, अच्छा। हून ते एह् बी अस सोचा करने आं कि एह्दी सप्लीमेंटरी बी एप्लीकेशन लग्गी सकदी ऐ। हून एह् लानियां न सारियां एप्लीकेशनां? इक ते इ'नें लाई दी ऐ। हां। ओह् उ'नें ओह् ते इ'नें उसलै मौके दी लाई। उ'नें केह् कीते दा कि, केह् आखदे न उसी, नान कागनीजेबल ऑफेंस बनाइयै ते ओह्दे पर इ'नें केह् ऑफेंस लाए दा उ'नें? इ'नें 504, 506 लाए दा। अच्छा। हां। लेकिन एह्दे बिच अस एह् बी सोचन लगे आं हून कि अस सप्लीमेंटरी एप्लीकेशन बी लगी जंदे न on the basis of the chatting. अच्छा, एह् इत्थै मुंसिफ कोर्ट ऐ, एह् अगर इत्थै मुंसिफ जज बी होंदे न, क्या उं'दी बी एह् वकीलें दे प्रति कोई ओह् देई सकदे, कोई उ'नेंगी बी तुस नेईं, उ'नेंगी अस इन्वाल्व नेईं करदे। अच्छा, मतलब उ'नेंगी कोई जुडिशरी गी नेईं अस इन्वाल्व करदे। साढ़ा इक ओह् ना अपना जुडिशरी इन्वाल्व होना चाहिदा। अच्छा। ना। उं'दा कम्म ऐ अपना। उं'दा अपना कम्म ऐ, उं'दा कोई जुडिशरी दा कोई रोल नेईं ऐ। एह् हा लोक, दर्शको, तुसें दिक्खेआ कि एह् हा साढ़े वकीलें दा रोश। और हीरानगर दे बार एसोसिएशन ने अज्ज वर्क सस्पैंड कीते दा, क्योंकि अगर वकील गै सुरक्षित निं रौह्ग ते अस इंसाफ मंगन कोह्दे कोल जागे? क्योंकि जिसलै कुसै पर औखी भारी बनदी, ओह् अपनी गल्ल कनूनी पैह्लू दे स्हाब कन्नै वकीलें गी करदे, वकीलें कोला सलाह् लैंदे, वकील उं'दे जेह्ड़ियां जिरां जेह्ड़ियां कोर्ट दे बिच रखदे ते फिर उ'नेंगी इंसाफ मिलदा। ते अगर वकील गै सुरक्षित निं, उ'नें गै दाड़े बज्जनगे जां उं'दे कोला पैसे मंगे जानगे, ते एह् आने आह्ला वक्त जेह्ड़ा मिगी लगदा कि कोई ठीक निं ऐ। तो इस वास्तै प्रशासन गी इ'यै जेह् संगीन मसले जेह्ड़े बाद च, इसलै बड़े निक्के लग्गा दे न ते बाद च संगीन होई जंदे, इसी हुनै गै लगाम लगानी चाहिदी। ते तुस दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी। हून तक इन्ना गै। मसला है जो आज जो हमारे वाक़या हुआ है यहाँ पे मुंसिफ कोर्ट में, एक हमारे एडवोकेट हैं परीक्षित सिंह जी, उनके खिलाफ उनको लाइफ थ्रेटनिंग दी गई है फ़ोन पे। और मैं कहता हूँ, हमने पुलिस पे रिपोर्ट लिखाई, पुलिस ने इसके अकॉर्डिंग कोई एक्शन नहीं लिया है, जो कि एक निंदनीय है, शर्मनाक एक वाक़या है और गंभीर वाक़या है। मगर आज के इस युग में अगर हम सुरक्षित नहीं हैं तो आम आदमी का यहाँ पर रहना बहुत ही असुरक्षित है। अब हम चाहते हैं, आज हमारा 1 डे टोकन स्ट्राइक है इसी मसले पे, और हम चाहते हैं कि जो आरोपी है उसके खिलाफ सख्त एक्शन हो, पुलिस ले। अगर इसके बावजूद भी अगर पुलिस ने कोई एक्शन नहीं लिया तो हम आगे भी कोई स्टर्न एक्शन ले सकते हैं।